हेलो एवरीवन, वेलकम टू ओएस वाला चैनल। आज आम देखा जे जो अपकमिंग मेन्स पाई आपण मैंने केमिति कौन एसए को प्रिपरेशन करवा दरकार। तो आम जाना दरकार एसए हूँ आमर 250 मार्क पेपर। दुईटी एसए आंसर देवाक थाए 125 मार्क इच एवं आमको 5टी एसए दि जाए ता मध्यरु आमको बाछिकी दुईटी एसए लिखिबार थाए। तो आम केतेटा एरिया उपरे फोकस करबा जहाँ फल आम विदाउट हरी विदाउट टेंशन रे एग्जाम हॉल रे आंसर दे पारथिबा। काहेकि ना हमरो आगुरु सेही सब्जेक्ट उपरे माने से एरिया उपरे हमरो कमांड थिबो। प्रीवियस ईयर क्वेश्चन देखिबा फास्ट, तापर आमे जिबा जे को एरिया रे आपन को फोकस करिया दरकार। देखंतु हमर जो एसए पेपर हे गला 2024 रो फ्रीडम रो गोटे क्वेश्चन आछि, जेंडर रो गोटे क्वेश्चन आछि, वैल्यू रो गोटे क्वेश्चन आछि और जस्टिस रो गोटे क्वेश्चन आछि। आगु को आपन को देखैबी जे जेंडर, जस्टिस और वैल्यू ये तीनटा कन्वेंशनल, एटा को जनरली पिला पढ़ी की जाई थांती। किंतु फ्रीडम टा और एठी जो सन इज न्यू इज डे इटा न्यू ट्रेंड देज। किंतु सपोज जदि आपण आको प्रीवियसली प्रिपेयर करिक जाइछंती तो आपण कोनोसी प्रकार असुविधा हबो नाही आंसर करिया पई एग्जाम हॉल रे। सेम देखिबा 2023 मसिया रो जो पेपर हितला तेरे कोन सब आस्तिला। गोटे होची आर्टिफिशियल इंटेलिजेंस। आर्टिफिशियल इंटेलिजेंस समस्ते पढ़ंती और एटा कन्वेंशनल। तापर होची एनवायरमेंटल सस्टेनेबिलिटी वर्सेस इकोनॉमिक ग्रोथ। एटा भी गोटे पेपर आपन को एटा को नोट बनैया पई पड़िबो। तापर होची कोना डिजिटल पेमेंट, डिजिटल इंडिया, मेक इन इंडिया, एटा सब आपन को पढ़ी जा पई पड़े। आपन को प्रीवियसली नोट प्रिपेयर करथा दरकार। जदि भी आपन आंसर एई वर्ष रे न लिखुचंती मींस इथरो अपियर न करचंती फिर भी आपन को ए सब एरिया रो कमांड रखिया पई पड़िबो। तापर होची एजुकेशन, तापर होची कल्चरल आइडेंटिटी। तापर देखिबा एथिरे कोन आछि 2022 मसिया रे सेम आर्टिफिशियल इंटेलिजेंस। देखंतु आपण जदि आर्टिफिशियल इंटेलिजेंस प्रीवियस रे पढ़ी जाई थांदे डायरेक्ट आंसर आछि। होय तो लेखिबार शैली अलगा ही थाई पारे, लेखिबार अप्रोच अलगा ही थाई पारे, किंतु जो हमर कमांड रहिला, जोटा हमर जो कोर एरिया रहिला, जोटा हमर एग्जांपल रहिला, जोटा हमर केस स्टडीज रहिला से गुडा समान रहिबो। तापर देखंतु क्लाइमेट चेंज सेम एठी क्लाइमेट चेंज आसिला ये टिके ताको मॉडिफाई करी इकोनॉमिक सस्टेनेबिलिटी वर्सेस इकोनॉमिक ग्रोथ वर्सेस एनवायरमेंटल सस्टेनेबिलिटी पचार दिले। तापर देखंतु एजुकेशन सेम डिजिटल एजुकेशन पचार देछि। तापर सोशल मीडिया पचार देछि। तापर एटा गोटे एथिक्स टाइप रो पेपर पचार देछि। ए तीनोटी ईयर रो पेपर को हमें देखिले तो एथरा हमें जानि पारले जे किछटा क्वेश्चन अछि जोगुडा बार बार रिपीट होबार चांसेस अछि। तो आपण पय बेटर करना प्रीवियसली प्रिपेयर हो जान करंतु। काहेकि ना इफ यू फेल टू प्रिपेयर यू आर प्रिपेयरिंग टू फेल। आपण मन रखिबे एटा भी आपण लिखि परिबे कोनोसी एसे रे। गुड कोट हटन मन को आसिला। तो आपण एसे लिखिबार अप्रोच कोन थाए देखंतु। एसे जतो लिखा जाए फास्ट हमर एसे रे थाए इंट्रोडक्शन। इंट्रोडक्शन थाए इंट्रोडक्शन आपण डिफरेंट टाइप्स लिखि परिबे। डाटा दे के लिखि परिबे, एग्जांपल दे के लिखि परिबे, केस स्टडीज दे के लिखि परिबे। तापर कोन करिवे ना आपण इंट्रोडक्शन को गोटिए छोटो लाइन लिखिबे जोटा को इंट्रोडक्शन को बॉडी सहित आपण कोन करे ना मैच करिया पेन ट्राई करिवे। फ्लोटा ब्रेक न करे दरकार जेमति आपण गोटे डाटा दे देले सांग सांग गोटे सोसाइटी ऊपर लिखिया स्टार्ट कर देले हिस्ट्री तो सेटा आपण को मैच करिवे ना। आपण लागिवो जे पढिबो ताको लागिवो जे ब्रेक हे गेला सेटा। तो आपण गोटे लाइन लिखिबे कि इन दिस एसे वी आर गोइंग टू डिस्कस समथिंग दिस एंड दिस। तो जे देखिबो तार आइडिया आसीबो कि सेटा कोन लिखिया पे होछ। आ पूर्वरु जदि चाहिबे आपण आ गोटे लाइन लिखि परिबे। धरो डाटा गोटे देले डाटा को लिखि परिबे कि इन द above data which we have cited above we can see these things are happening in our society regarding women, regarding any gender, regarding our social structure, regarding marriage, regarding climate change etc. तापरे कोन करबे ना आपण बॉडी की जेबे। बॉडी के आपण डिफरेंट टाइप्स रे ब्रेक करि परिबे। जेमति का टाइम रो अप्रोच हे गला, हिस्ट्री, प्रेजेंट, देन फ्यूचर लिखि परिबे एमति। नाइन तो आउ गोटे अप्रोच लिखि परिबे कि पर्सनल, कम्युनिटी, स्टेट, नेशन, इंटरनेशनल एमति लिखि परिबे। नाइ तो आपण एमति लिखि परिबे पॉलिटिकल,
ଇକୋନୋମିକାଲ, ସୋସିଆଲ, ଜୁଡ଼ିସିଆଲ, ଲିଗାଲ, ଏନଭାयରମେଣ୍ଟାଲ ଏଟसेଟ୍ରା। ଆପଣ ଏମିତି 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 ସବୁ ବ୍ରେକ୍ କରିବେ, ତା ଭିତରେ ଆପଣ କୋଡ୍ ଦେବେ, କେତେଟା ଏକ୍ସାମ୍ପଲ୍ ଦେବେ, କେତେଟା ବହିର ଏକ୍ସାମ୍ପଲ୍ ଦେବେ ଯଦି ଆପଣ ବହି ପଢ଼ନ୍ତି, ଗୁଡ୍ ଲାଇକ୍ ହବି ଫର୍ ରିଡିଂ ବୁକ୍ସ। ତ ତାପରେ କ'ଣ କରିବେ ନା ଗୋଟେ ପିନଟ୍ କନକ୍ଲୁଜନ୍ ଲେଖିବେ, ଯୋଉଟା କି ଆକୁ କନକ୍ଲୁଜନ୍ ସହିତ ଯୋଡୁଥିବ। ଗୋଟେ ସ୍ମଲ୍ ଆପ୍ରୋଚ୍ ନେବେ କି ମାନେ ଯଦି ଡାଟା ଦେଇ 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 ଚାଲିଛନ୍ତି, ଗୋଟେ କୁଲିଂର ଟାଇପ୍ର ଗୋଟେ ପାରାଗ୍ରାଫ ଲେଖିବେ, ଯୋଉଟା କି କ'ଣ ହଉଥିବ ନା ଆକୁ କନକ୍ଲୁଜନ୍ ସହିତ ଯୋଡୁଥିବ। ତାପରେ ଆପଣ କନକ୍ଲୁଜନ୍ ଦେବେ। କନକ୍ଲୁଜନ୍ ଆପଣ କୌଣସି ମାନେ ନର୍ମାଲ ଯାହା ଲେଖିଛନ୍ତି ତାକୁ ସମଅପ୍ କରିପାରନ୍ତି, କିମ୍ବା ଯୋଉଟା ଆପଣ କ'ଣ କରୁଛନ୍ତି ନା ଇଣ୍ଟ୍ରୋଡକ୍ସନ୍ ଲେଖିଛନ୍ତି ସେଇଟାକୁ ଆଉ ଥରେ କନକ୍ଲୁଜନରେ ଜଏନ୍ କରିବାକୁ ଯାଆନ୍ତୁ, କି ଯୋଉଟା କି ଲାଗିବ କି ସେ ମାନେ ରାସ୍ତାରୁ ହଟିନି, ସେମ୍ ରାସ୍ତାରେ ଚାଲି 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 ଆପଣ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆସିଛନ୍ତି। ସେଇଟା ବି ଗୋଟେ ବେଟର ହୋଇପାରେ। ଯେମିତିକି ଗାନ୍ଧିଜୀଙ୍କର ଗୋଟେ କୋଟ୍ ଥାଏ, ଆମେ ଜେନେରାଲି ସବୁବେଳେ ଦେଇଥାଉ କି ଆର୍ଥ ହାଜ୍ ଏଭ୍ରିଥିଙ୍ଗ ଫର୍ ଏନି ୱାନ୍ସ ନିଡ୍ ବଟ୍ ନଟ୍ ଫର୍ ଗ୍ରିଡ୍। ତ ଏମିତି କିଛିଟା କୋଟ୍ ଥାଏ, ଆପଣଙ୍କୁ ପଢ଼ିବାକୁ ପଡ଼ିବ, ଯାହାଫଳରେ ଆପଣ କ'ଣ କରିବେ ନା ଆପଣଙ୍କର ଏସେକୁ ଆହୁରି ଏନରିଚ୍ କରିପାରିବେ। କାହିଁକିନା ଏଇସବୁ ଆପ୍ରୋଚ୍ ଯିଏ ବି ପଢ଼ୁଛି ସମସ୍ତେ ଆପ୍ଲାଏ କରିବେ। କିନ୍ତୁ ଆପଣ ଅଲଗା କ'ଣ ହେବ ନା, ଯଦି ଆପଣ ପ୍ରିଭିୟସଲି ପ୍ରିପେୟାର କରି ଯାଇଛନ୍ତି ୱାନ୍ ଥିଙ୍ଗ, ସେକେଣ୍ଡ ହେଉଛି ଆପଣ ଭ୍ୟାଲୁ ଆଡ଼ିସନ୍ କରୁଛନ୍ତି, ଯେମିତି କେତେଟା କୋଟ୍ ହେଇଗଲା, କେତେଟା ଏକ୍ସାମ୍ପଲ୍ ହେଇଗଲା। ଠିକ୍ ଅଛି। ତ ଏତକ ଆମେ ଦେଖି ସାରିଲା ପରେ ଆମେ ଏବେ ନେକ୍ସଟ ଏରିଆକୁ ଯିବା। ଆମେ ନେକ୍ସଟ ଏରିଆକୁ ଯାଇକି ଦେଖିବା ଯେ କୋଉ କୋଉ ଏରିଆକୁ ଆପଣଙ୍କୁ କମାଣ୍ଡ ରହିବା ଦରକାର। ଠିକ୍ ଅଛି, ଦେଖନ୍ତୁ ଫାଷ୍ଟ ହେଉଛି ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଟପିକ୍ ସବୁ କ'ଣ କ'ଣ ରହିବା ଦରକାର ଆପଣଙ୍କର। ଫାଷ୍ଟ ହେଉଛି ଫରଗିଭନେସ୍। ଫରଗିଭନେସ୍ ଉପରେ ବାର ବାର କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଆସି ଚାଲିଛି, ଆମର ୟୁପିଏସସି କୁହନ୍ତୁ କିମ୍ବା ଓପିଏସସିରେ କୁହନ୍ତୁ। ତ ଫରଗିଭନେସ୍ କ'ଣ ହେଉଛି ନା ଆପଣ କୌଣସି ଜିନିଷକୁ ଛାଡ଼ିଦେବା ଦରକାର, ଆପଣ ରିଭେଞ୍ଜ ନେବା ଦରକାର ନାହିଁ। ଯେମିତିକି ଗାନ୍ଧିଜୀଙ୍କର ଗୋଟେ କୋଟ୍ ଅଛି कि ए आई against an eye will make whole world blind। ଯଦି ଆମେ କ'ଣ କରିବା ନା ଗୋଟିଏ ଆଇ ଏଗେନଷ୍ଟ ଆମେ ଆଉ ଗୋଟେ ଆଇ ନେବା ପାଇଁ ଟ୍ରାଏ କରିବା, ଜଣେ ମୋତେ ମାରିଲେ ମୁଁ ଆହୁରି ମାରିବି, ତ କ'ଣ ହେବ ନା ଇଟ୍ ୱିଲ୍ ମେକ୍ ଦ ହୋଲ୍ ୱାର୍ଲଡ ବ୍ଲାଇଣ୍ଡ। ଯେମିତି ମଣ୍ଡେଲାଙ୍କ କେସ୍ ଦେଖନ୍ତୁ, ମଣ୍ଡେଲା ଗୋଟେ ମାନେ ରେସିଆଲ ଡିସ୍କ୍ରିମିନେସନର ଏକ୍ସାମ୍ପଲ୍ ସାଉଥ ଆଫ୍ରିକାରେ। କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ତାଙ୍କୁ ଜେଲରୁ କଢ଼ାଗଲା ମାନେ ସିଭିୟର ସପ୍ରେସନ୍ ପରେ, ତ ସିଏ କ'ଣ କରିଥିଲେ କି ସମସ୍ତଙ୍କୁ ଛାଡ଼ି ଦେଇଥିଲେ, ଯେଉଁମାନେ ତାକୁ ଅପ୍ରେଷ୍ଟ କରିଥିଲେ, ଯେଉଁମାନେ ସପ୍ରେଷ୍ଟ କରିଥିଲେ, ଯେଉଁମାନେ ସେମାନଙ୍କ ଏଗେନଷ୍ଟରେ କ୍ରାଇମ୍ କରିଥିଲେ, ସେ ତାଙ୍କୁ ଫରଗିଭ୍ କରିଦେଇଥିଲେ। ତ ଗୋଟେ ବେଷ୍ଟ ଏକ୍ସାମ୍ପଲ୍ ଯଦି ଫରଗିଭନେସ୍ ଉପରେ ଆସୁଛି, ଆପଣ ମଣ୍ଡେଲାଙ୍କୁ ଦେଇପାରିବେ କି ବହୁତ ବର୍ଷ ଡିସ୍କ୍ରିମିନେସନ୍, ରେସିଆଲ ଡିସ୍କ୍ରିମିନେସନ୍ ଫେସ୍ କଲା ପରେ ମଣ୍ଡେଲା ଫରଗିଭ୍ କ'ଣ କଲା ନା ଫରଗିଭ୍ କରିଦେଲେ ସମସ୍ତଙ୍କୁ, ଯେଉଁମାନେ ସେମାନଙ୍କୁ ଡିସ୍କ୍ରିମିନେସନ୍ କରିଥିଲେ। ତ ଗୋଟେ ଚାପ୍ଟର ହେଉଛି ଫରଗିଭନେସ୍। ତ ଆପଣ ଫରଗିଭନେସ୍ ଉପରେ ଡାଟା, ଫରଗିଭନେସ୍ ଉପରେ କୋଟ୍, ଫରଗିଭନେସ୍ ଉପରେ ଏକ୍ସାମ୍ପଲ୍ ଆପଣ ଦେବା ଷ୍ଟାର୍ଟ କରିବେ। ମୁଁ ଯେମିତି ଗୋଟେ ଦେଇଦେଲି ମଣ୍ଡେଲା। ନେକ୍ସଟ ହେଉଛି ଆପଣଙ୍କର ଆପଣ ଆଉ କ'ଣ କ'ଣ ଆଡ୍ କରିପାରିବେ। ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଏଠି ଗୋଟେ ଗୋଟେ ଏକ୍ସାମ୍ପଲ୍ ଦେଉଛି। ଦେଖନ୍ତୁ ଫରଗିଭନେସ୍ ଆପଣ ତ ପଢ଼ିବେ ଯାହାହେଲେ ବି କୋଉଥିରେ ନା ଆମର ଏଥିକ୍ସରେ, କିନ୍ତୁ ଏଥିକ୍ସରେ ପଢ଼ିଲା ପରେ ବି ଆପଣଙ୍କୁ କେତେଟା କୋଟ୍ ଆଣିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ। ଯେମିତି ମୁଁ ଗୋଟେ ଦେଇଦେଲି ମଣ୍ଡେଲା। ଠିକ୍ ଅଛି, ମଣ୍ଡେଲା ମନେ ରଖନ୍ତୁ। ଯଦି ଫରଗିଭନେସ୍ ଉପରେ କିଛି ଆସିଲା, ଆପଣ ମଣ୍ଡେଲାରୁ ଷ୍ଟାର୍ଟ କଲେ ଗୋଟେ ଆଟ୍ରାକ୍ସନ୍ ଆସିଯିବ କି ହଁ ଷ୍ଟାର୍ଟିଂରୁ ପିଲାଟା ବୁଝିପାରୁଛି ଯେ ସବଜେକ୍ଟ କ'ଣ ଚାହୁଁଛି। ଠିକ୍ ଅଛି। ସେକେଣ୍ଡ ଚାପ୍ଟର ଆମର ହେଉଛି କ'ଣ ନା ନେଭର ଗିଭ୍ ଅପ୍ ଆଟିଚ୍ୟୁଡ୍। କି ଆମେ କୌଣସି ଜିନିଷକୁ ଛାଡ଼ିବା ଦରକାର ନାହିଁ, ହାର ମାନିବା ଦରକାର ନାହିଁ। ସବୁବେଳେ ଆମେ କ'ଣ କରିବା ତାକୁ ବେଟର ଦେବା ପାଇଁ ଟ୍ରାଏ କରିବା। ଯେମିତି ଏଡିସନ୍ ଦେଖନ୍ତୁ, ଗୋଟେ ଏକ୍ସାମ୍ପଲ୍ ହେଉଛି ଯେତେବେଳେ ଥୋମାସ୍ ଏଡିସନ୍ ବଲ୍ ତିଆରି କରିବା ଷ୍ଟାର୍ଟ କରିଥିଲେ, ସେ 10,000 ଟାଇମ୍ସ ଫେଲ୍ ହେଇଥିଲେ ବଲ୍ ବନେଇବାରେ, ଇଲେକ୍ଟ୍ରିକ୍ ବଲ୍। ତ ଯଦି 10,000 ଟାଇମ୍ରେ ଫେଲ୍ ହେଲେ ତାଙ୍କୁ ପଚାରିଲେ କି ଆପଣ ହାରିଗଲେନି ଏତେ ଥର ଫେଲ୍ ହେଲା ପରେ, ତ ହ୍ୱାଟ୍ ଇଜ୍ ସେଡ୍ ଦ୍ୟାଟ୍ କି ଆଇ ହାଭ୍ ଲର୍ଣ୍ଣ 1,000 ଟାଇମ୍ ହାଉ ଟୁ ମେକ୍ ଏ ବଲ୍। ମୁଁ ଭୁଲ କରିନି ବଟ୍ ମୁଁ ଶିଖିଛି, ଆଇ ହାଭ୍ ଲର୍ଣ୍ଣ। ତ ଏଇଟା ବି ଗୋଟେ ଏକ୍ସାମ୍ପଲ୍ ହେଉଛି କ'ଣ ନା ହାରିବେନି କେବେ। ତ ଏମିତି ଦେଲା ପରେ ଆପଣ କ'ଣ କରିବେ ନା ଡିଫରେଣ୍ଟ ଡିଫରେଣ୍ଟ ଆପ୍ରୋଚ୍ରେ, ଯେମିତି ଇକୋନୋମିକାଲ ହେଇଗଲା, ଯେମିତି ସୋସିଆଲ ହେଇଗଲା, ତାପରେ ଏନଭାୟରମେଣ୍ଟାଲ ହେଇଗଲା। ଏନଭାୟରମେଣ୍ଟାଲ ଆମେ ହାରିବା ଦରକାର ନାହିଁ। ଯଦି ଆମେ ଦେଖୁଛେ କ୍ଲାଇମେଟ୍ ଚେଞ୍ଜ ଇନ୍ ଦ ଭର୍ଜ ଅଫ୍ ଡିଷ୍ଟ୍ରୟିଂ ଆୱାର ନେଚର, ଆମେ ହାରିବା ଦରକାର ନାହିଁ। ଆମେ ନ୍ୟୁ ନ୍ୟୁ ଟେକ୍ନୋଲୋଜି ବାହାର କରିବା ଦରକାର। ନେଭର ଗିଭ୍ ଅପ୍ ଆଟିଚ୍ୟୁଡ୍, ଯେମିତି ଇଥନଲ୍ ହେଇଗଲା, ଯେମିତି ଆମର ହାଇଡ୍ରୋଜେନ୍ ଫୁଲ୍ ହେଇଗଲା, ଯେମିତି ଇଲେକ୍ଟ୍ରିକ୍ ଭେହିକିଲ୍ ହେଇଗଲା, ଆମେ ଆପ୍ରୋଚ୍ କରିବା ଦରକାର। ନେଭର ଗିଭ୍ ଅପ୍ କେବେ ଦରକାର ନାହିଁ। ସୋସାଇଟିରେ ଯେମିତି ଆମେ ସୁଇସାଇଡ୍ କରୁଛନ୍ତି ଲୋକ କୌଣସି ପ୍ରକାର ଡିପ୍ରେସନରେ, ଆମେ ଡିପ୍ରେସନରେ ସୁଇସାଇଡ୍ କରିବା ଆବଶ୍ୟକତା ନାହିଁ। ଆମେ ଡିପ୍ରେସନ୍ ଥିଲେ ମଧ୍ୟ ଓଭରକମ୍ କରିବା ଆମେ ତାକୁ। କି ଯେମିତି ଗୋଟେ ଶୁଭମଙ୍ଗଲ ସିଂଙ୍କର ଗୋଟେ ପୋଏମ୍ ଅଛି, ବହୁତ ଟାଇମ୍ ସେଇଟା ୱାନ୍ ଅଫ୍ ଦ ମାଇ ଇନ୍ସପିରେସନ୍, ମୁଁ ସବୁବେଳେ ଶୁଣିଛି କି ହାର ମେ କ୍ୟା ଜିତ୍ ମେ କିଞ୍ଚିତ नहीं भयभीत में संघर्ष पथ पर जो मिला ए भी सही वो भी सही बलिदान मांगूंगा नहीं।
कि ମୁଁ କେବେ ହାରିବିନି। ठीक अच्छे केबे मैं हारिबिनी भूल माने आज हारीगली फिर भी मैं आगू ट्राए करी कि क्या हार में क्या जीत में किंचित नहीं भयभीत में केबे भयभीत नहीं। संघर्ष पथ पर जो भी मिला संघर्ष करिया पथरे मते जहाँ भी मिलला एटा मिलला सेटा मिलला जहाँ भी मिलला सब मु आगू को बढ़ी बढ़ी जीवी। तो नेवर गिव आपण केबे छाड़िबेन जेमति आपण दिव्या देवराजन केस जानथिबे। दिव्या देवराजन तो सी कौन करथिला जेतबेले जाइथिले गोटे माने एरिया को कलेक्टर हेकी तो से एरिया रो सांताली भाषा न गंड भाषा जानि पार नथिले तो सी कौन ना शिखिले शिखिकी कौन कले ना कलेक्टर हेले से एरिया को स्कीम पेनिट्रेट करबा ପାଇଁ ट्राई कले। तो एटा गोटे केस स्टडी तो आपण इकोनॉमिकल देख पारे सोशल देख पारे जेमति इकोनॉमिकली कोन होजना बहुत लोग सुसाइड करछन हम इकोनॉमी डिप्रेशन रे अछि इकोनॉमी बिना जेमति ईरान इजराइल वार रे असुविधा रे अछि किंतु वी विल कम बैक वी विल बाउंस बैक। तो ठीक अछि नेवर गिव अप एटीट्यूड फर्स्ट ला कोन ना फॉरगिवनेस सेकंड होछि नेवर गिव अप एटीट्यूड केबे छाड़िबे नाही। तापर होछि करेज इन एडवर्सिटी से आपण पचार दबो कि आपण कलेक्टर अछंती बन्या हेगला लोक छाड़ू नांती आपण केमिति कोन सिचुएशन करिवे एथिक्स रे आसपारे तापर एसरे भी आसपारे कि आपण करेज रे केमिति कोन एडवर्सिटी रे केमिति कोन करेज देखा दरकार जेंति अरुणिमा सिन्हा हेगले आपण जानथिबे ट्रेन लाइन तार गोड़ कटि जातला किंतु से एते करेज देखैले से माउंटेन भी चढ़ी गले गोड़ न थाई कि मध्य आम गोड़ थाई कि चढ़ी परिबानी। तो से जेते एडवर्सिटी थाउ से करेज देखै ताको सॉल्व करबा ପାଇଁ ट्राई कले। ठीक अछि बहुत गुडे एग्जांपल अछन जो माने कोन करछन ना एडवर्सिटी थाई मध्य करेज देखै कि से माने आगु को जाइन आपण जेमि वेदांग हे गला वेदांत हे गला तांकर जेमि ओनर बिहार रे थिले से केमति कोन एडवर्सिटी थाई मध्य से ट्राई करी करी करेज जेमि एपीजे अब्दुल कलाम हे गले गोटे एग्जांपल से केते एडवर्सिटी रे थिले छोट बळे आपण तो विंग्स ऑफ फायर पढिबे जानि परिबे। तो थाई कि मध्य से आगु को जिबा ପାଇଁ ट्राई कले। तो सेमती आम देखिए हिस्ट्री देखिपर केमती करेज इन एडवर्सिटी करेज देखा दरकार प्रेजेंट टाइम देखिए एडवर्सिटी डिफरेंट टाइप्स एडवर्सिटी आसमती इकोनॉमिकल एडवर्सिटी होगा एनवायरमेंटल होगा जुडिशियल एडवर्सिटी आम के प्रकार आस मैरिटल रेप गोटे सिग्निफिकेंट इश्यू जार सॉल्यूशन एबे भी जाए किसी ना किंतु आम कौन छाड़देवा कि नाई आम करेज देखा जमती गोटे सोसाइटी एक्सेप्ट करनी एलजीबीटी को किंतु आमे कौन ताको छाड़देवा कि नाई आमे तार सॉल्यूशन बाहर करवा। ठीक अच्छे नवजोत सिंह जोहर केस आप पारे। तो देखो जदि गोटे टॉपिक ओपन एंडेड अच्छे तो आप कौन सी दिगरे नहीं पारे किंतु व्हाट विल मेक इट डिफरेंट फ्रॉम अदर दैट अप्रोच ऑफ राइटिंग आपन केमी ताको लेखुचंती सेटा आपन को अन्य मानक कौन करबो ना अलगा करैबो हेगला। तापर देखंतु पावर एंड कैरेक्टर आपन पर पावर अच्छी किंतु आपनकर कैरेक्टर कौन सेटा डिफाइन करिवो जे आपन केमितिका लोक जदि आपन कैरेक्टर भलो त आपन भलो बिहेव करिवे जदि आपन कैरेक्टर खराब त आपन ऑब्वियसली खराब बिहेव करिवे। ठीक अछि तो एग्जांपल आपन निबा जेंति एपीजे अब्दुल कलाम पावर एते थिला प्रेसिडेंट ऑफ इंडिया थिले किंतु पाकर टंका नथिले। ठीक अच्छे जमी आम लाल बहादुर शास्त्री जमी लाल बहादुर शास्त्री गला आप माँ केस जानते रेलवे मिनिस्टर थे तो माँ कहले कि ना नहीं घरे कहबूनी कि एरिया कहबूनी कि जन नथिले मिनिस्टर बोली कहीं लोक साहाଯ୍य करने आसवे मागे साहाଯ୍य। तो यहाँ आप क्यारेक्टर देखा आपंकर पावर थाई आपंकर क्यारेक्टर कौ भाया से आपको शो कर जानते जमी न्यूक्लियर बम फादर ऑफ अब्दुल कादिर आमर पाकिस्तान से कौन कला न्यूक्लियर बम आस बिकिदेले कोरिया को बिकिदेले अलग अलग देश बिकिदेले। तो सहीटा देखो पावर तो आप क्यारेक्टर शो कर डिफरेंट टाइप जमी इकोनॉमिकल हो गला जमी आमर सोशल पावर हो गला जमी आम ऑक्सफाम रिपोर्ट कहूँ यहाँ आप कोट करेंगे ये एसे कि 1% लोक 40% रिसोर्सेस अच्छी। तो पावर एंड कैरेक्टर गोटे हो गला। तापर ऑनेस्टी एंड इंटीग्रिटी बीइंग ए पब्लिक सर्वेंट आपन को ऑनेस्टी रहिबा दरकार जेकोन सिचुएशन रे भी इंटीग्रिटी शो करिया दरकार जेकोसी करेज सिचुएशन आसु आपन करेज देखिबा दरकार आप भी प्रीवियस एग्जांपल आपन नै पारे। तापर देखंतु वुमेन एम्पावरमेंट ए चैप्टर बार बार आसीबो तो आपन को कौन करिया पड़ो ना आ ऊपर मध्य प्रिपरेशन जारी रखिया पई पड़ियो। वुमेन एम्पावरमेंट रो गोटे भलो एग्जांपल हो सुधा मूर्ति कौन हेतला 1974 मसिया रे टाटा मैन्युफैक्चरिंग कंपनी रे गोटे आड आसला कि इंजीनियर पदवी पई केवल मेल मेंबर ही दरकार। तो सुधा मूर्ति कौन कला जेआरडी टाटा थे एमडी टाटार ताकू लिखिले लेटर कि मिस्टर टाटा आपणकर
ये जो आर्ट टी बाहरी it's going against human woman empowerment and it's not good for society तो सेमती कौन ହେଇଥିଲେ ଲେଖିଥିଲେ ଲେଟର ଯାହା ଫଳରେ ଜେଆରଡି ତାଙ୍କୁ ପର୍ସନାଲି ଡାକିକି ତାଙ୍କୁ ଦେଇଥିଲେ କଣ ନା ଜଏନିଂ ଲେଟର ଯାହାଫଳରେ ସେ ଫାଷ୍ଟ ଓମେନ୍ ଏମ୍ପ୍ଲୟି ହେଇଥିଲେ ଟାଟା ମାନୁଫ୍ୟାକ୍ଚରିଂ କମ୍ପାନୀରେ ଏଇଟା ଗୋଟେ ଶୋ କରୁଛି କି ଓମେନ୍ ଏମ୍ପାୱାରମେଣ୍ଟ ହବା କେତେ ନିହାତି ଦରକାର ତାପରେ କଳ୍ପନା ଚାୱଲା ଜାଣିଛନ୍ତି ଗୋଟେ ଛୋଟ ହାଇଦ୍ରାବାଦର ଗାଁରୁ ଯାଇକି ନାସାର ସାଇଣ୍ଟିଷ୍ଟ ହେଇକି ମହାକାଶ ଯାନ କରିଥିଲେ ସୁନିତା ୱିଲିୟମ ହେଇଗଲେ ଯେମିତି ଆମର କି ଆମର ମ୍ୟାରି କମ୍ ହେଇଗଲେ 6 ଟାଇମ୍ ଓମେନ୍ ଚାମ୍ପିୟନ ଜିତିଛନ୍ତି ସେଟା ହଉଛି କ'ଣ ଓମେନ୍ ଏମ୍ପାୱାରମେଣ୍ଟ ସାନିଆ ମିର୍ଜା ହେଇଗଲେ ଆମର କନଷ୍ଟିଟ୍ୟୁସନ ବି ଅଛି ଆର୍ଟିକଲ 15 3 ବି ଯୋଉ କୋड ଆମର ଏଗେନ୍ଷ୍ଟ ଡିସ୍କ୍ରିମିନେସନ କହୁଛି କିମ୍ବା ସ୍ପେଶାଲ ଟ୍ରିଟମେଣ୍ଟ କହୁଛି ଓମ୍ୟାନକୁ ଦେବା ଦରକାର ଓମେନ୍ ଆଣ୍ଡ ଚିଲଡ୍ରେନ୍ ହେଇଗଲା ତାପରେ କ'ଣ 39A ଫ୍ରି ଲିଗାଲ ଏଡ୍ ମଧ୍ୟ ଓମାନଙ୍କୁ ଦିଆହଉଛି ଆପଣ ଏଇଟା ପଢିପାରିବେ ସବୁ କିଛି ତ ଓମେନ୍ ଏମ୍ପାୱାରମେଣ୍ଟ ବି ଗୋଟେ ପର୍ଟିକୁଲାର ଯେମିତି ଓମେନ୍ ଏମ୍ପାୱାରମେଣ୍ଟ କ'ଣ କରେ ନା ଆପଣ ଡାଇଭର୍ସିଫାଏ କରିବେ ସୋସିଆଲି ଇକୋନୋମିକାଲି ପଲିଟିକାଲି ଯେମିତି ଆମେ ଦେଖୁଛନ୍ତି ପଲିଟିକାଲି 13.6% ଓମେନ୍ ଆମର ଅଛନ୍ତି କୋଉଠି ମେମ୍ବର ଅଫ୍ ପାର୍ଲାମେଣ୍ଟ ଅଛନ୍ତି ବହୁତ କମ୍ ତ ଏଇ ସୋସିଆଲି ଇକୋନୋମିକାଲି ଲିଗାଲି ଯେମିତି ମୁଁ କହୁଥିଲି କି ମ୍ୟାରିଟାଲ ରେପ୍ ଯେତେବେଳେ ଘରେ ହିଁ ଲୋକ ସୁରକ୍ଷା ନାହାନ୍ତି ସେ ବାହାରେ କ'ଣ ସୁରକ୍ଷା ପାଇବେ ସେଇଟା ଆମେ ବୁଝିବା ଦରକାର ତ ଆପଣ ଡିଫରେଣ୍ଟ ଡିଫରେଣ୍ଟ ମୁଭିର ବି ଏକ୍ଜାମ୍ପଲ୍ ଦେଇପାରିବେ ଦଙ୍ଗଲ ମୁଭି ହେଇଗଲା ଏକ୍ଜାମ୍ପଲ୍ ଦେଇପାରିବେ ତ ଆପଣ କ'ଣ କରିବେ ନା ଆପଣଙ୍କ ଏସେକୁ ଇନରିଚ୍ କରିବେ ଯେତେ ଆପଣ କ'ଣ କରିବେ ରେଷ୍ଟ୍ରିକ୍ଟ କରିଦେବେନି କି ଗୋଟାଏ ଲାଇନ୍ରେ ଆପଣ ଯେତେ ଡାଇଭର୍ସିଫାଏ କରିବେ ଲେଟ୍ ଦ ୱିଣ୍ଡୋ ଓପନ୍ ଆପଣ ୱିଣ୍ଡୋ ଓପନ୍ ରଖନ୍ତୁ ଚାରିଆଡ଼େ ପବନ ଆସିବା ପାଇଁ ଦିଅନ୍ତୁ ଗୋଟେ କଥା ଥାଏ କି ସେମିତି ଏଥିକ୍ସରେ ବି ଲେଖନ୍ତୁ ସୋସାଇଟିରୁ ବି ଲେଖନ୍ତୁ ସୋସିଆଲ ଜଷ୍ଟିସ୍ ବି ଲେଖନ୍ତୁ ଏଜୁକେସନାଲ ଆସ୍ପେକ୍ଟରୁ ବି ଲେଖନ୍ତୁ ସବୁକୁ ଲେଖନ୍ତୁ ବଟ୍ ଖେଚଡ଼ି କରିଦିଅନ୍ତୁନି ଆପଣଙ୍କୁ ଷ୍ଟ୍ରାଟିଫାଏଡ୍ ୱେରେ ଲେଖନ୍ତୁ ଯେମିତି ଗୋଟେ ଜଣେ ପଢ଼ିବ ସିଧା ସିଧା ଯେମିତି ମୁଁ ଉପରେ କହିଲି ସିଧା ସିଧା ନର୍ମାଲ ନର୍ମାଲ ପଢ଼ିଯିବ ଯେ ଲୋକ କ'ଣ କହିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛି ଠିକ୍ ଅଛି ତାପରେ ହେଇଗଲା କ'ଣ ନା ଆମର ଚିଲଡ୍ରେନ୍ ଆପଣ ଜାଣିଥିବେ ଗୋଟେ ଥୋମାସ ଏଡିସନ୍ କେସ୍ ଗୋଟେ ବଢ଼ିଆ ଏକ୍ଜାମ୍ପଲ୍ ଥୋମାସ ଏଡିସନ୍ ଯେତେବେଳେ ଛୋଟ ଥିଲେ ସେ ସ୍କୁଲକୁ ଯାଉଥିଲେ ତ ତାଙ୍କ ଟିଚର ଦିନେ ଗୋଟେ ଲେଟର ଦେଲେ ତାଙ୍କୁ ଲେଖିକି କହିଲେ ନେଇକି ତ ମାଆକୁ ଦେବୁ ତ ସେ ମାଆକୁ ଯେତେବେଳେ ଦେଲେ ସେ ମାଆ ତାଙ୍କୁ କହିଲା କି ମାଆ କ'ଣ ଲେଖା ହେଇଛି ନା ମାଆ କହିଲେ କି ଟିଚର ଲେଖିଛନ୍ତି କି ୟୋର ସନ୍ ଇଜ୍ ବ୍ରିଲିଆଣ୍ଟ ଆଣ୍ଡ ଦି ସ୍କୁଲ ଡଜଣ୍ଟ ଡିଜର୍ଭ ହିମ୍ ତ ଆପଣ ତାଙ୍କୁ ନେଇ ଆଉ କେଉଁଠି ପଢ଼ାନ୍ତୁ ସ୍କୁଲ ତାଙ୍କୁ ଫାସିଲିଟି ଦେଇପାରୁନି ତ ଖୁସି ହେଇଗଲେ ଥୋମାସ ଏଡିସନ୍ ତ ମାଆ ତାଙ୍କୁ ଘରେ ପଢ଼େଇଲେ ଯେତେବେଳେ ସେ ଏତେ ବଡ଼ ହେଇଗଲା ତାଙ୍କ ମାଆଙ୍କ ଡେଥ୍ ଯେତେବେଳେ ହେଇଗଲା ସେ ଯେତେବେଳେ ଘର ଖୋଜୁଥିଲେ ଗୋଟେ ଛୋଟ କାଗଜଟେ ପାଇଲେ ସେମ୍ କାଗଜ ବଟ୍ କାଗଜରେ ଲେଖା ହେଇଥିଲା କି ୟୋର ସନ୍ ଇଜ୍ କନିଂ ଟିମିଡ୍ ଆଣ୍ଡ ଆଡଲ୍ଟ ତ ସ୍କୁଲ ରହିଲେ ସେ ଖରାପ କରିଦେବ ପାଠଶାଠ କିଛି ନାହିଁ ତାଙ୍କୁ ସ୍କୁଲରୁ ନେଇଯାଅ ତ ଦେଖିବା ଦରକାର ଯେ ତା ମାଆ ତାଙ୍କୁ କ'ଣ କେଉଁ ଆପ୍ରୋଚରେ ତାଙ୍କୁ ପଢ଼ିବା ପାଇଁ କହିଥିଲେ ତାରେ ଜମିନ પર ଗୋଟେ ମୁଭି ଦେଖିଥିବେ ଯେତେବେଳେ ସେ ଯେତେବେଳେ ଛୋଟ ପିଲାଟେ ଥିବ ତାକୁ ଗୋଟେ ଡିଜିଜ୍ ଥିବ ତ ସେ କ'ଣ ପଢ଼ି ପାରୁନଥିବ ଠିକ୍ ସେ ତ ଆମେ ତାକୁ କେମିତି କ'ଣ ହ୍ୟାଣ୍ଡେଲ୍ କରିବା ଆମେ ତାକୁ କେଉଁ ଆପ୍ରୋଚରେ ଦେଖିବା ସେଇଟା ବି ବହୁତ ବଡ଼ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଫ୍ୟାକ୍ଟର କ'ଣ କରେ ନା ସରି ଡିସାଇଡ୍ କରେ ଯେ କେମିତି କ'ଣ ଆମେ ତାକୁ ଆପ୍ରୋଚ୍ କରିବା ଦରକାର ତାପରେ ପଭର୍ଟି ଆମେ ପଢ଼ୁଛେ କେଉଁଥିରେ ନା ଯେଉଁ ଇକୋନୋମିକ୍ସରେ ପଢ଼ୁଛେ ତ ଆମେ ଇକୋନୋମିକ୍ସରେ ପଢ଼ୁଛେ ପଭର୍ଟି ସେମ୍ ପଭର୍ଟି କିଛି ଏକ୍ଜାମ୍ପଲ୍ ଦେବା ଦରକାର ନାହିଁ ପଭର୍ଟି ଇଜ୍ ଏନିହ୍ୱେୟାର୍ ଇଜ୍ ହାର୍ମଫୁଲ୍ ଟୁ ଦ ପ୍ରସ୍ପେରିଟି ଏଭ୍ରିୱେୟାର୍ ପଭର୍ଟିରେ ଆପଣ ଆରାମସେ ଆନ୍ସର୍ ଲେଖିପାରିବେ ତାପରେ ସୋସିଆଲ ମିଡ଼ିଆ ଦେଖନ୍ତୁ ଏବେ ସିଜେପିର ଗୋଟେ ମୁଭମେଣ୍ଟ ଚାଲିଛି ଯେମିତି ଆମର ଥରେ ଗୋଟେ ପ୍ରୋଟେଷ୍ଟ ହେଉଥିଲା ଗୋଟେ ଲୋକ SMS लिखला ताकू तापर अरेस्ट करागला तापर सुप्रीम कोर्ट कहले सोशल मीडिया रे एक्सप्रेस लिखा भी आर्टिकल अंडर 191A दैट इज फ्रीडम ऑफ स्पीच एंड एक्सप्रेशन मीडिया रो इंपोर्टेंट कौन हवा दरकार देखिए आपण केते मीडिया अछंती जो माने कोन करछन ना बड़ बड़ मिनिस्टर को भलै दिछंती आ केते केते मीडिया अछन जो माने कोन प्रोपागेंडा करिया भी स्टार्ट कर दिछंती रिलीजियस हो गला रेशियल हो गला तो आपण मीडिया रो पॉजिटिव नेगेटिव साइड भी जानछन आपण पॉजिटिव हेले कोन एमती सोशल इकोनॉमिकल पॉलिटिकल कोन हिस्ट्री रे कोन हिची तो सेटा आपण को ताको देखै परिबे एवं तापर कोन ना कोड भी देई परिबे किछटा कोड देके आपण कंक्लूड करिवे व्हिच विल मेक योर आंसर डिफरेंट फ्रॉम अदर तो गोटे सोशल मीडिया आ गोटे होची मीडिया इन डेमोक्रेसी दुटा बहुत इंपोर्टेंट एआई रो कोनस कथा कहियार आवश्यकता नै काना एआई इज इन द टॉपिक एआई इज इन द न्यूज एआई दिस इज एआई एरा तो आपन को एआई रे बेनिफिट थोड़े देखिया दरकार अपोलो हॉस्पिटल कोन करछ ना एआई रो यूज करिकि कैंसर भलिया ट्रीटमेंट करि कैंसर भलिया डिजीज को ट्रीटमेंट करिया स्टार्ट कर देलान एमती भी देखा जाइए जे जो जिनसटा आपन को 5 वर्ष पर डिजीज हम एआई ताको एबे डिटेक्ट कर पारिबो तो आपन एथु कोन बुझछन ना एआई इज बेनिफिशियल ऑब्वियसली
तापरे आउ गोटे आस्पेक्ट कौन ना एआई ऑल्सो डेंजरियस जेमती आपण देखते डीप फेक थरे रश्मिका मंदना केस गोटे होता डीप फेक एआई ऑल्सो हार्मफुल तो आप बोथ साइड हो गला पॉजिटिव नेगेटिव हो गला दरकार तो आप पारे सोशली कौन पॉजिटिव हवा दरकार इकोनॉमिकली कौन पॉजिटिव हवा दरकार एजुकेशनली कौन पॉजिटिव हवा दरकार हेल्थ रे कौन हवा दरकार मीडिया रे भी कौन हवा दरकार तो पॉजिटिव नेगेटिव लिखि लिखि आपण आकु स्ट्राटिफाई करि परिबे तापला क्लाइमेट चेंज this topic is in news was in news and will be in news तो आर आंसर आपण एनवायरमेंट रे पढ़िथिबे जो एनवायरमेंट रे पढ़िथिबे ज्योग्राफी रे पढ़िथिबे तो जहाँ भी आपण पढ़िचंती से याकू ही लिखिबे आईपीसीसी रो डाटा हो गला AR6 नहीं पारिबे तापर नाही तो हमर पंचामृति योजना हो गला गवर्नमेंट स्कीम हो गला याकू किसी मेंशन करा दरकार नहीं आपण पढ़िथिबे एजुकेशन डिजिटल ये बार बार क्वेश्चन पचारुची आपण लिखि पारिबे पॉजिटिव कोन नेगेटिव कोन आपण मन रखंतु आपण किसी स्टोरी भी मन क्रिएट करि पारिबे किंतु रिलेवेंट हवा दरकार ठीक अछि किंतु डिजिटल जे कोन होची फॉर एग्जांपल आपण लिखिबे कि जने गोटे पिला अछि गोटे दूर एरिया रे से तांको एरिया रे रोड भी नाही ठीक अछि नदी पार ही जामे पड़ुची पर स्टोरी इमोशनल अटैचमेंट आपण तयार करिवे रोड पार करि जामे पड़ुची किंतु से कोन कोन राति रे सोलर लाइट रे से बसी पढुची पाठ फोन रे तापर आपण संग संग लिखिबे कि सोलर लाइट बंद हो गला फोन भी बंद हो गला तो से पढ़ी ही पारलानी तो आपण देखले पॉजिटिव साइड भी देख पारले नेगेटिव साइड भी देख पारले आपण देखि देले इंट्रोडक्शन है कि एग्जामिनर को देखो मु एमती लिखिछि म जणा अछि अटैचमेंट से बार बार पढ़िबो एते भलो एग्जांपल आपण जदि देबे तो यही सब केतरा सब जो केतरा एरिया थिला जाउटा मो मतरे बहुत गुडे इंपोर्टेंट एरिया जोटा कि आपण फोकस करिया दरकार ठीक अछि एंड थैंक यू फॉर वाचिंग